नमस्ते, राम राम। में तुं'दा भ्राऽ मास्टर कालू राम रजपाल। आओ, अज्ज तुं'दा में इक वीडियो च सुआगत करना। मेरी अज्ज दी वीडियो जेह्ड़ी ऐ, एह् अपनी डोगरी दी प्रमोशन लेई ऐ। पर में इस वीडियो दे माध्यम कन्नै तुं'दे सारें अग्गें अपील करगा कि आओ, सारे जने डोगरी दी प्रमोशन लेई कम्म करचै ते अपनी डोगरी जेह्ड़ी ऐ, इसी बोलचै ते सुनचै। अगर साढ़े घरें च रेडियो न जां होर कोई माध्यम ऐ सुनने दा, ते असें डोगरी गी प्रमोट करना चाहिदा ते सुनना चाहिदा, ते अपने बच्चें गी कोल बठाइयै उं'दे कन्नै डोगरी च गल्लबात करना चाहिदी, की के साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी गै अच्छी ते मिट्ठी ते ज़्यादातर जम्मू क्षेत्र च बोल्ली जाने आह्ली जबान ऐ। अज्ज साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् हर बच्चा जेह्ड़ा ऐ, उसी समझी लैंदा पर बोल्ली नेईं सकदा। ते असें कोशश करनी ऐ कि उं'दे कन्नै प्यार कन्नै बोलना ऐ ते प्यार कन्नै बोलने दी जेह्ड़ी ऐ, ओह् आदत पानी ऐ। की के डोगरी इक जबान जेह्ड़ी ऐ साढ़ी, ओह् साढ़ी डोगरें दी पंछान ऐ। जम्मू क्षेत्र जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरें दी इक पैह्चान दसदा ऐ, की के हर पास्सै दिक्खेआ जा तां इत्थै तुसेंगी डोगरी बोलने आह्ला ते डोगरा कल्चर जेह्ड़ा ऐ, ओह् नजरा च औग। असेंगी एह् बी सोचना पौना कि जदूं एह् डोगरी अस नेईं बोलगे, तां साढ़ा केड्डा बड्डा नकसान जां लास होई सकदा, की के अपनी पैह्चान खोना ते अपनी जबान गी खोना सारें कोला बड्डा जेह्ड़ा ओह् घाटा ऐ। असें इस घाटे गी नेईं पौन देना ऐ। अपनी जबान गी लेइयै असें म्हेशा सतर्क रौह्ना पौना ते कोई जेह्ड़ी जबान बोलदा ऐ, असें ओह्दे कन्नै कोई भेदभाव निं करना। कोई अपनी जबान गी प्यार कन्नै जि'यां बी बोलदा ऐ, उसी बोलन देना ऐ, पर जि'यां ओह् अपनी जबान कन्नै बोलदा ऐ ते उसी प्यार दिंदा ऐ, असें बी अपनी डोगरी जबान गी प्यार उन्ना गै देना ऐ जिन्ना अस बाकी जबानें गी दिन्ने न। हां, एह् गल्ल मन्नने आह्ली ऐ कि अज्ज इक जबान जेह्ड़ी ऐ, ओह् बोलियै गुजारा नेईं होंदा। असें बड़ी हारियां जबानां जेह्ड़ियां न, ओह् सिक्खना पौनियां, तां गै अस नैशनल ते इंटरनैशनल जेह्ड़ा ऐ, ओह् मकाबला करी सकने। की के अज्ज असें अपने घरें ग्राएं च गै नेईं रौह्ना ऐ, असें देश दे कोने-कोने जां अपने राज्य दे कोने-कोने कम्म दी तलाश च, रोजगार दी तलाश च जाना पौंदा। ते उत्थें अगर अस अपनी जबान गै बोलगे, तां बी अस कामयाब नेईं हैन। असेंगी सारियां जबानां सिक्खना चाहिदियां। अगर तुस होर जबानां बी सिखदे ओ, तां एह् बड़ी बड्डी साढ़ी इक कामयाबी ऐ, उपलब्धि ऐ, की के उं'दा कल्चर ते उं'दी जबान दा मतलब जेह्ड़ा ऐ, असेंगी ओह् जदूं समझ आग, तां उ'नेंगी अस अच्छे तरीके कन्नै समझी लैगे। पर असें अपनी जबान डोगरी बी उ'नेंगी सखानी होग ते उं'दे उप्पर ऐसा इक मिठास दा प्रभाव पाना होग, ताकि सारे जेह्ड़े असेंगी डोगरी बोलदे होई दिखदे न, ओह् बी इन्ने उत्सुक होई जान कि असें बी डोगरी सिक्खनी ऐ ते असेंगी सखाओ। ते मित्तरो, ऐसे प्रयास करदे होई अस अपनी डोगरी गी अग्गें लेई जाई सकने आं ते एह्दे उप्पर असें कोशश करनी ऐ। अज्ज में तुसेंगी सनां कि में इस चीज़ गी लेइयै चले दा ऐं कि इक मुहिम ऐ कि डोगरी गी असें जिन्ना होई सकदा ऐ उन्नी प्रमोशन देनी ऐ ते उन्ने लोकें तक पजाना ऐ। पर मिगी तुं'दे साथ दी जरूरत ऐ। तुस सारे अगर मेरी सपोर्ट च औगे ओ ते मिगी इन्नी उम्मीद ऐ कि अस कदें बी पिच्छें नेईं रौह्गे। अगर रोज़ दे अस 10 लोकें तक अपनी डोगरी दे जेह्ड़े वीडियो न जां डोगरी बोलने आह्ले जेह्ड़े बोल न, ओह् अस सनागे जां उं'दे कोला सिखगे जां बोलगे, तां ओह् दिन दूर नेईं ऐ कि असी साल्लै द'ऊं साल्लें च पूरी अपनी जेह्ड़ी ऐ कमांड डोगरी च बनाई लैगे ते साढ़े आस पास दा जेह्ड़ा एरिया ऐ, ओह् चाएं चाएं डोगरी बोलग ते बड़ा अच्छा बी लग्गग। में आओ अज्ज इक अपनी कलम कन्नै लिखे दा इक निक्का नेहा डोगरी च गाना ते इस डोगरी दी प्रमोशन लेइयै गाए दा। ते में कोशश कीती दी ऐ अपने जम्मू कश्मीर दा प्हाड़ें दा शलैपा, प्हाड़ें दी खूबसूरती ते होर केई नज़ारे जेह्ड़े न जम्मू कश्मीर दे, साढ़े डुग्गर देश दे, साढ़े डोगरी कल्चर दे, साढ़ी डोगरी जबान दे, ओह् में दस्सने दी कोशश कीती दी ऐ। ते मिगी उम्मीद रौह्ग कि एह् तुसें सारें गी पसंद होग ते इसी जरूर सुनेओ ते शेयर ते सब्सक्राइब जरूर करेओ। और एह्दे कन्नै पक्का साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् मजबूती आह्ले पासै गी बधग ते इसी प्रमोशन थ्होग। ते सारे ते नेईं आखी सकदा, पर लोक आस्ता आस्ता एह्दे पासै औङन ते इसी बोलना, सुनना ते गाने दा प्रयास करङन। आओ, मेरा निक्का नेहा गाना ऐ, इसी में तुसेंगी गाइयै सनां ते में उम्मीद रखगा कि तुसें सारें गी एह् पसंद औग। मेरे गाने दे बोल न, इ'यां नज़ारा प्हाड़ें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै। ओह् सैल्लियें धारें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। ठंडे ठंडे पानी गुड़दे, रुक्ख बूह्टें दे डालू झुलदे। ठंडे ठंडे पानी गुड़दे, रुक्ख बूह्टें दे डालू झुलदे। रुक्ख बूह्टें दे डालू झुलदे, ओ मित्तरा, आ बिंद परछामां बेही लेचै। नज़ारा प्हाड़ां दा लेचै, ओह् जंगल जाड़ां दा लेचै। नज़ारा प्हाड़ां दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै। ओह् सैल्लियें धारें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। मोर पपीहे तारें बोलन, भेत मनै दे सारे खोलन। मोर पपीहे तारें बोलन, भेत मनै दे सारे खोलन। भेत मनै दे सारे खोलन, ओ सज्जना, आ हिरखी बोल सुनी लेचै। नज़ारा प्हाड़ां दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै। ओह् सैल्लियें धारें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। चिट्टे काले बदलू घनोंदे, आई प्हाड़ें दे उप्पर बौंह्दे। चिट्टे काले बदलू घनोंदे, आई धारें दे उप्पर बौंह्दे। आई धारें दे उप्पर बौंह्दे, ओ बेलिया, मजा बरखा फुहारां दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै। नज़ारा प्हाड़ें दा लेचै, ओह् जंगल जाड़ें दा लेचै। ओह् सैल्लियें धारें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। खड्डें नालें हाड़ जे औंदे, खड्डें नालें हाड़ जे औंदे, गीतड़ू ग्वाल धारें गांदे, गीतड़ू ग्वाल धारें गांदे, गीतड़ू ग्वाल धारें गांदे। ओ सपाहिया, आ डोगरी गीतड़ू सुनी लैचै। नज़ारा प्हाड़ां दा लेचै, नज़ारा प्हाड़ां दा लेचै, नज़ारा प्हाड़ां दा लेचै, ओ जंगल जाड़ें दा लेचै, ओ सैल्लियें धारें दा लेचै। नज़ारा प्हाड़ां दा लेचै, नज़ारा प्हाड़ें दा लेचै। जै हिंद, जै भारत। मित्रो, मिगी उम्मीद ऐ तुसें मेरा एह् अपना लिखे दा ते गाए दा गीतड़ू चंगा लग्गेआ होना। ते में उम्मीद करना कि इस गीतड़ू दे माध्यम कन्नै अस अपनी डोगरी गी होर प्रमोट करगे ते होर मजबूत करगे। असें मिट्ठे मिट्ठे बोल ते अपना प्हाड़ी इलाका ते आपूं इ'नें इलाकें च रौह्ने आस्तै अस किन्ने खुश आं ते खुशकिस्मत आं। ते आओ, अपने डोगरे कल्चर गी प्रमोट करदे होई, प्रमोशन दिंदे होई अपनी मां बोली डोगरी गी बी मजबूत करचै। ते एह्दे कन्नै गै में तुं'दे कोला आज्ञा चाह्गा। जै हिंद, जै भारत।